घर घर दुर्गा सिमरी ऐ, म्हीना चेत बसाखी ऐ, राम सिरै पर राखी ऐ। बसोई दा नांऽ सुनदे गै बड़ी हारी चीजां चेता आंदियां न, जि'यां कि थाह्रे-थाह्रे दे बक्ख-बक्ख मेले, छिंजां, डोगरी पकवान, होर बी बड़ा किश चेता आंदा ऐ। पर एह् कुछ खास चीजें दे अलावा बी डुग्गर प्रदेश च बसोए दा बहुत म्हत्तव ऐ। अस गल्ल करगे इ'नें सारी चीजें दी, जि'यां कि डोगरी शास्त्री प्हाड़ी कैलेंडर दी शुरुआत, बसोए दे ध्याड़े पर ञ्याणे गी पैह्ली बार पानी पलाने दी प्रथा, गल्ल करगे जम्मू दे इतिहास दी, गल्ल करगे जम्मू दी विरासत दी, डुग्गर देश दी बोलियें दे म्हत्तव दी। एह् सब गल्ल करगे वॉइस ऑफ डोगरा दे डोगरी पॉडकास्ट बसोआ, जम्मू दी समृद्ध विरासत दा जश्न। जम्मू संभाग च 100 कोला मते किले न, पर अस ते गिने-चुने किले जानने आं। गल्ल करगे टैंजिबल ते इनटैंजिबल हैरिटेज दी, डोगरा राजवंश दी, मुबारक मंडी दे इतिहास ते वैभव दी, पवित्र नैह्रें दी सुनगे, मारू कंढी दी कुफी नैह्र दे अवतरण ते गुआचने दी क्हानी दी। मिगी यकीन ऐ, एह् पॉडकास्ट दिक्खने दे बाद ना सिर्फ मुबारक मंडी गी दिक्खने दा तुं'दा नजरिया बदली जाग, पर तुसें बड़े सारे अनसुने तथ्य पता लगङन जो अज्ज कोला पैह्ले तुसें नेईं सुने। गल्ल करगे उधमपुर दे बंड खलाड़ दी लंबरदारनी दी, जि'नेंगी राजा बृजदेव दे सुत्ते दे कर्तव्य दे शोरे गी जगाया हा। हैरिटेज वॉक दी। मता किश दिक्खने ते सुनने गी थ्होग, इस करी चेता रक्खेओ कि दिक्खना निं भुल्लेओ वॉइस ऑफ डोगरा दा डोगरी पॉडकास्ट बसोआ, जम्मू दी समृद्ध विरासत दा जश्न। नेहा दी डुग्गर मलाटी विरासत शोधकर्ता ते संरक्षक श्री कृपाल जी कन्नै। तुस दिक्खेओ जरूर वीरवारें, यानी कि 11 तरीक गी 6 बजे वॉइस ऑफ डोगरा दे यूट्यूब चैनल पर।